सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, दयारूपेण संस्थिता। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। अस पुंछ गे, पुंछ दे कोल इक ग्रां ऐ, इ'यां लग्गा असें जि'यां स्वर्ग ऐ धरती दा। जमीन दे बिच्चा शिवलिंग निकले दे, बड़ी सुंदर जगह लग्गी। उत्थै इन्नी सुंदर, लोक मिली जुलियै ओह् सेवा करदे न। ते जंगल दे बिच जगह ऐ, उत्थै इक बावली ऐ, ओह् बड़ी प्राचीन ऐ, केईं ज्हारां साल प्राचीन ओह् बावली ऐ जेह्ड़ी पुंछ दे बिच ऐ, जिसी आखने आं शिवलिंग प्रगट होए दे उत्थै। ओह् जगह जाइयै दिक्खो, इ'यां स्वर्ग ऐ धरती दे उप्पर। जै माता दी।